अपने खातर सूट काढ लिए होंगे, हम तो पागल कर दिए आपने बिल्कुल। मेरी भी सुन ले, मेरी भी सुन ले एकाधी बार। सुनाओ। अपने खातर कोनी काढे। और? एक दो छोरी हैं बेबे, उनका ब्याह है। अच्छा। ये बाग 17 तारीख का। हाँ। और फिर जैसे मेरी उन तै बात हुई थी। ये देखो गाइज, क्या दिन आ गए हैं मेरे। मेरे धोरै जराब भी कोना, देखियो, टिश्यू पेपर पहर रही हूँ पैरां में। और अभी कर ली है चाय बनाने की तैयारी। और मेरा सामान देखो क्यूकर खंडा पड़ा है, यो भी लगाना है। और पतीला देखो कितना भुंडा जले रहा हमारा। और यो घाल दिया जी हमने इसमें कती बढ़िया एक नंबर का दूध। कॉपीराइट आ जाता है। तो अभी हम निकल लिए हैं जी करनाल के लिए और जल्दी आएंगे। प्रीशा ने लेके नहीं जा रहे क्योंकि प्रीशा गई हुई थी स्कूल। राम राम बोल लो सबको। आज हमारा नोता भी आ रहा था भंडारे में। इतना मुंडा काला दिखूं मैं तो। कोई ना, टोक नहीं लगेगी। ठीक है गाइस। दिखाओ, नून नहीं बना रहे थे वो लोग, नून बना रहे। कुकर बना रहा है नू। हाँ, ये चमक गया तो फिर मैं तो फिर भी चमकूं ही बना। दुकान पे एक लुगाई आई थी, वो मेरे व्लॉग भी देखे, ऐसे बोली, देखे दीदी, आप वीडियो से ज्यादा सुंदर हो। सच में। हाँ, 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 हाँ। नू सोचे थे, रेट टूट जाएगा, नू कहे था। पहले ऑनलाइन पेमेंट कर चुकी थी, लेण आई थी बस, कहती बस। सच में किसी दिन गाइस सही बताओ, जो जो मेरे से मिल रहा है, ये तो ऐसे ही बोलता रहता है, इसकी बातों पे ध्यान मत देना कभी भी। और आज हम बिना प्रीशा के जा रहे हैं और सीट पर वाह, तो गेम खेल होंदी बेचारी, वाह अपने लिए। तौले आओगे, तौले स्पीड ते जाओगे, स्पीड ते आओगे, बस जान दे फटाफट। माँ जो जो बना रहे हो ना खाण का, तौले रख दो यार, हमने रोटी नहीं खाई, तू खाया रे? मैं बिना खाए हूँ। आज फिर 1 किलो मिर्च की रखी थी आपने। हे भगवान, कति कसम तो दो मिर्च नहीं, मिर्च थी उसमें। बस तू रहने दे। हाँ, फिर मैंने नू कह रखी, गेरा मत करो, मैं तो अपने आप गेर लिया। कति अभी ना मिर्चा का बनाना शुरू कर दूं, कल तो मिर्च लेनी ज्यादा बंद। गेरो ना। दो मिर्च भी ज्यादा हो के? दो या तो ज्यादा, फिर के गेरूं? वह एक कटोरी पूरे चटनी बना दोगे, वहाँ पूरे परिवार में खाई नहीं जाती। चटनी बनाई दी। इतनी मिर्च गेर दो। शाही पनीर बना रखा है। बताओ चटनी की। हाँ, फिर शाही, तने नू ना बताई, आज मेरी माँ ने शाही पनीर बना मेरे खातर। एक कटोरी भर का खावा चटनी की। मिर्च का हटो दो। चल, सीट बेल्ट बांध ले, इससे बात। पकड़ दे पुलिस। पकड़ ली ना यार, चालान कट गया, पीसे तो भरने पड़ेंगे खामखा ई वाहियात के। और सेफ्टी के लिए ना हमेशा बेल्ट बांध के चलना चाहिए। हेलमेट ला लो फिर गाड़ी में। ठीक है गाइस, यो तो सिर में दर्द कर देगा थारे, नहीं तो मिलते हैं थोड़ी देर के बाद। अभी ना म्यूजिक सिस्टम चलाना चाहे तो यो मने चुप करना चाह रहा है। एंट्री कर ली ना हमने करनाल में। तो गाइस, अगर कोई मेरा फैन है तो मुझसे मिलने आ जाना। उन्हें बेरा क्यूकर लगेगा हम कित जा रहे, मने नहीं बेरा, इब्बा तो लोकेशन तक पता लगेगा। और आज देखो हम आए हैं वीआईपी लाइन से, मने पछाण गए हुए। और जब ये तो बड़न दिए, मने पछाणे, हो सकता मेरे व्लॉग देखते हो, जान गए हो, अक भाई चलो। बंद भी कर देंगे या चीज। कितना कर देंगे बंद? हाँ? मैं क्यूकर कर देंगे? लिबर्टी पे 70% ऑफ, जो कभी भी साइज नहीं पाता किसी का भी, गारंटी है, है ना? कदे लिबर्टी वाले मेरे पे केस ठोक दें, सारे कह लाग रहे रे 50%, 50%, ये ना खरीदता तो कोई है नहीं, सारे आना लग गए। आयुष्मान, वो के नाम, वो छोरे का, वो कर रहा है इसके। साल के साल लग पहले जब तू छोटा था, तेरे लेण आ करती ना मैं, कदे साइज नहीं पाया, कदे भी नोए जा करते। और करनाल तक लिया करते, ऐसी वाली आंटी थी उसकी गेल्या, 2 दिन में टूट जा करते ही साइज। ये पक्का केस ठोकेंगे, हम कहूंगे, अब बस रह दे। नहीं, सही है, ला के देख लो, मेरे तो जब टूट जाते, थारा बेरा नहीं। देखो करनाल का नजारा, और ये है साथ में भोला बाबा हमारा। वाह वाह, क्या शायरी थी। आगे जा रहे हैं कुरियर। लोकेशन खोल लो थोड़े। तेरे फोन में भेजूंगी, मेरे में बैटरी कम है। मेरे में गाने को करवाते हैं। मत बजा, तू बहुत तेज आवाज में बजा, फिर मेरा माइग्रेन हो जाए। जान दे, सब तै पहले फोकस कर दे, मौसी माया पे। खांदी पाओगे, वह सब तै ज्यादा खांदी है। करता किसी पर। खाना पीना मत दिखाओ। किसका नहीं दिखाऊं? फिर ये बोलते हैं हर वीडियो में एक ही चीज करते रहते, बस खाते हुए दिखाते रहते पूरे व्लॉग में। हाँ, किसने बोली यह चीज? और मेरे मुंह पर बोलो। फिर खावेंगे तो दिखावेंगे, बिना खाए के दिखावें? ताई जान लग रही है, देख ले। फिर से लोकेशन ने हमें धोखा दे दिया, गलत। राण एरिया है यार, कत्ती लोकेशन पर हूँ, जमा जड़े की भेज रखी थी, जड़े की लोकेशन भेज रखी थी ना, कत्ती उड़े खड़े हूँ। जड़े तो एक पार्क सा बस। ठीक है। तो आ तो गए हैं भाई, पर गाड़ी घणी पीछे थाम का, अड़े जगह नहीं पाई गाड़ी थामण की, ना कोई पार्किंग ना कुछ। एक प्लॉट सा पड़ा था, कदे आंदे वहाँ भी लड़न लग जाए, अक म्हारे बारने आगे क्यों थामी, देखी जाएगी बाद में, कदे टायर की हवा ए काढ दें अगले। देखो, आते हम खाना खान लग गए सारे, सीधा हमला कर दिया। वो उधर वो मेरी बहन बैठी है ना, वो आठ परोंठे खा चुकी है, वो छोरी की सासू है। सब मंडे पड़े हैं। ये देखो ना, पैक नहीं करवा। वो हमारी बहू है, अभी सिर्फ 15 परांठे खाए हैं उसने, वो ज्यादा नहीं खाती। ये छोरी की सासू है जी, या 9-10 खा चुकी हैं ये, अभी मना कर रहे हैं। और वो मेरी बेबे, उसकी तो गिनती है नहीं है। मुंह क्यों लुकावै है वे? आपकी बेबे ने तो परोंठे परोंठे खाए बस। परोंठे इतने खा लिए। कैमरा आंदे सारे मुंह बंद क्यों कर रहे हो? खाओ ना आराम से। ये भाई देख, मौसी मान नहीं रही, बार बार न्यू कह वीडियो बना, तो हमारी देख ले भाई, वीडियो बनाना चाह रही है, नहीं मान रही फिर भी, खाते खाते भी भाई। अरे फिर बेरा तो लगना चाहिए। हाँ, बिल्कुल बेरा लगना चाहिए भाई। किसी ने कुछ खुआ नहीं था तो बतावें तो, मारते इतना कुछ खुआया देखो। फिर मौसी किसा लगा फूड? ठीक है? बढ़िया है। बढ़िया। और फिर परांठा नहीं खाओगे आप एक और? भाई परांठे वा बेबे। और नाट देख क्यूकर नाट जाए, 1 मिनट में नाट जाए, न्यू कह मैं कोन्या खाती। चल भाई ठीक है भाई, भाई राम राम सबने। मतलब ना। ये भी तो खाना। अरे तेरी। अरे, आज तो बर्तन मांजने वाला भी न्यू कह था, कौन सा सुरड़ आदमी आया था? या टी शर्ट हमने तो कोनी मिली। क्या नाम है इसका? हाँ? इंग्लैंड तै इंपोर्ट करी। कड़े तै मंगवाई या? नीचे लोगो बता रे। हाँ जी, तो या डिश बनाई है बंटी ने, हमारी मौसी के छोरे ने। ये बनाया व्हाइट लीफ के ओनर ने। ना, ना। ये व्हाइट लीफ का ओनर है। ये बनाई है जी। ये ऑनलाइन वो भेजा रहा ना, पार्टीसिपेट वगैरह। हाँ, क्या? ये ऐसी डिश भी बना। या तो लुका लिया, या तो डोंगा भी आप पे रख लियो जी। सही कहो ना। भाई साहब, ये डोंगा तो नहीं लेके जाते बाप, इसने दे दिया ये तो। कोई दिक्कत नहीं, ले जा, क्यूकर मांजेंगे? ये बनाई है डिश गंडे चूस चूस के। तो गाइज, कल का व्लॉग मेरा अधूरा रह गया था, पूरा नहीं कर पाए क्योंकि आए आते शॉप पे मिल गए थे कस्टमर, और सुबह से कस्टमर आ रहे हैं, फिर ऑनलाइन ऑर्डर, तो सारा दिन ऐसे निकल जाता। और गाइज, मैं आज खाना भी नहीं खाण मिली, बस चाय पी थी, नुए रह गई। तड़के जल्दी जल्दी में आई थी, फ्रूट खा के, वो के आ रही हूँ आजकल मैं टमाटर वर्गे से, वो खा के आई थी बस। फिर कस्टमर आ गए, टाइम ही नहीं लग्या, सारा दिन नुए चला गया। तो यही होता जी, फिर व्लॉग भी रह जाए, पूरे नहीं हो पाते। फिर आप लोग कमेंट करते हो कि जी आप आजकल व्लॉग नहीं बनाते, और अभी भी कस्टमर आए हुए थे, सूट साट दिए हैं, और अब हम इन सूटों की वीडियो बनाएंगे। नया स्टॉक आ गया, नया स्टॉक वैसे डेली आता हमारे पास। तो आज हमारे पास आए हुए हैं ये डब्लू के सूट। डब्लू जाना माना ब्रांड है भाई, ये तो आपको पता ही होगा। उसके सूट आए हुए हैं, ये देखो। और ये देखो, प्रीशा यहाँ पे आ गई है बर्गर लेके, साथ में जूती धर के बैठी है। नू नी बेरा खाण की जगह पे जूती नहीं धरया करदे। मान ले जूती का काम है तुम्हारा, इसका मतलब यो थोड़ी ना गेले जूती धर धर के बैठेगी। तो जूतियां ने धर साइड में, केड़े लगा दो अपनी जूतियां ने, और फिर खाओ बर्गर। और आज मैंने भी मंगवा लिया, मेरा भी जी कर रहा था, घणे दिन हो गए हैं। देखो मेरे लिए लेके आई, नहीं लेके आई छोरिया, मेरे खातर नहीं लाई तू। कितना या? तेरी बुआ का एक बर्गर कम है। एक कम है। अपना नहीं लाई तू। ये थे ऑर्डर करना। तू बोली है। मैंने बोला था एक कॉम्बो और दो बर्गर। छोटू सिंह। अच्छा, ये पहले तुम खा लो, और जब तक मैं एक तै बात करनी है मन्ने, वो बात कर लूं ब्याह के सूट के बारे में, और तुम खा के मेरा लियाओ, मेरा दूसरा लियाओ, मेरा ले आना बड़े वाला थोड़ा, ठीक है? ए भगवान। ना, वो मजाक की बात थी। तू खा ले, मैं इतने ना एक फोन पे बात कर लूं, वो ब्याह ब्यू की कोई छोरी छारी का ब्याह हूँ कर, वो करे थी। और मेरा ले आना फिर जिसमें ढेर सारी वेजी हो, चाहे बर्गर छोटा हो। यो बुआ खा लेगी, ला दे मेरा फोन, खा ले बुआ। बढ़िया ना टेस्टी। कितना खाओगे? एक चम्मच ली है, बर्फी खाऊंगी। ठीक है, किसी को। रखी हो तो, बर्फी नहीं है, ये तो ड्राई वाली मिठाई है, लेकिन ये तो खा के देखो, सच में दे तो देखो ना। देखो, देखो। खुशबू तो बढ़िया है, बढ़िया लग गया है ना। ये बहुत टेस्टी है और एकदम बैलेंस्ड। गुड़ वाले है ना। अच्छा, ये लिए, ठंडी ना हो जाए। तो गाइस, ओ, क्या कह रहा है, मैं तेरा नाम भी भूल गई थी। वाह, डूब के मर जाओ। शिल्पा मेरे खातर लेके आई है ये। ओके, कह रहे थे मिन्ने बाजी। भाजी। अच्छा, भाजी, वेरी नाइस। और ये चौल लेके आई है, अच्छा लेके आई है। मैं जा रही हूँ। और ये गाइस, मैं हूँ वो पीछे वाली थी। धन्यवाद। मुझे बहुत भूख लगी हुई थी और ऊपर से आज संडे, आज बहुत सारे कस्टमर आ गए दिल्ली गुड़गांव से। खाती खाती रहती हूँ। फिर कमाऊं क्या खातर हूँ? काम मैं कुछ करती कमाऊं क्या खातर हूँ? काम मैं कुछ करती नहीं, खाती। फिर वो भी अपनी अपनी ऐश सै, बिना करे खाना, वो भी अपनी अपनी ऐश सै, क्यों गाइस, है ना? मैं भूखी मर दी। और मारे हैं। तो गाइस, खा लेते हैं, चाय ठंडी हो जाएगी। मेरी तो चीसेगी, तू क्यों टेंशन ले रही? दो बार ब्रश करया करूं। चाय अच्छी है ना? ऐसे चमकते हैं मेरे दांत, जब लाइट चली जाए ना, ऐसे घर में रोशनी हो जावे। क्या याद रखो? Self mouth, parrot parrot. अपने मुंह मियाँ मिट्ठू बनना। ये ना सोचे मन्ने इंग्लिश नहीं आती, जाए तो डायलॉग मारे, मन्ने सब पता है। और अगले व्लॉग में ना पाऊँ तो मैं इसकी दरखास्त दे दियो सारे मिलके। मन्ने डाउट है भाई, इन्हें गाड़ी हो दूसरी बार चलाई है, तो मजबूरी है म्हारी, बीनू तो है नहीं भाई रोगा। हम जान थे वीडियो बनाने, इब याड़े ना चार हुए हैं कुणाल देख के, ट्रक भी आवे है, गाड़ी भी आवे है, सब कुछ आवे है। ना, ना, उस दिन लेके तो गया था ना। आहो, उस दिन ट्रक के नीचे गाड़ दी होंदी सीधी, गाड़ी लेके गया था। कहाँ ट्रक के नीचे? मेरे फैन भी ऐसे बोलेंगे कि दीदी जरूरी था जाना, चिपका गए। हॉर्न तो बजा लिए, बना हॉर्न के। अरे। रुक तो जाओ। लाइव डेमो देखो। दे अंकल हुए। वो रोक दी। चला ले, नहीं वे, वो चला रहा हूँ। अरे वो तो चलने दो, तभी तो, अच्छा, रुको, बंद कर रखी है। ले भाई। आप मेरे को ना वो कर रहे हो, कंफ्यूज कर रहे हो आप मुझे। मैं नहीं कर रही, तू मना कर रहा है, इसकी गेला गेला। आप रुक जाओ, व्लॉग बंद करो। देख लो इसके काम है। वो तो नून गया, वो आप पे रुक गया, नून तो आवे, नून दे, वो एसी बंद कर दिया। ए भाई रोकियो रे, मैं खिड़की खोल देना, मैं रुक के मार दूंगी। रुक जाओ, आप मेरे को कंफ्यूज नहीं करोगे ना, मैं आराम से चला लूंगा मैं। मैं कड़ा कर रही हूँ, तू कर रहा है। देखिए झाड़ू वाले बेचारे गरीब गरीब छोटे छोटे बालक फुटपाथ पे न चढ़ा दिए। सलमान खान। हाँ, नरे साल के तक ओ मुकदमा ही चलता रहेगा। बहुत तगड़ा फैन। घणा कसूता, फुटपाथ पे क्या इंसान नहीं होते। इस अगले कट में तो ले लिया, आगे ना जाइए घणी दूर, है ना? आगे से? यो कट होगा नजदीक के, घणी दूर ना जाइए। अच्छा। याड़े नहीं मड़ा गए। अच्छा। अरे तू हॉर्न को नहीं बजांदा एक बार भी। बस। ये भी यार कौन है? यो रहा, वो उसका हैंडल दे दे, राइट का यो है तो। इधर ही? और याड़े करा साइड में गाड़ी लगा लिए। आगे है, आगे है। भाई, आगे तो खतरनाक मोड़ है, देख लिए। अरे, गाइस। खतरनाक के तो खिलाड़ी में। वो कर देना साइड में मुड़ने वाला। अरे, रुक तो जाओ। कर दिया लो। हाँ, ये घुमा। गाड़ी भी आवे है। ये बच गए, बच गए। उड़ै सी राह आगे। आगे? उड़ै, हाँ, और उड़ै तो है राह। आगे हम आए हैं, इसमें ये कौन सा पार्क है? अरे, अरे, राह है कोई ना। मैं कह रहा था वो पीछे है, आपने फालतू में घुमा दिया मुझे। यार, ऐसी होया करे था, हाँ, है, और उड़ै वहाँ नहीं बाइक पार्क रहे, खड़ी। इधर ही कर दो। आगे, आगे। हाँ, उड़ै साइड में ला दिए ना, राह के धोरै दो, बाइक सी खड़ी, उड़ै ही लगा दे। यो राह ही आड़ै लगा दे। आगे भाई, ले जाएगा नू तो हमने। हाँ, ये आड़ै लोकेशन देखा, पाओगी अक नहीं पाओगी। खड़े ब्रेक मारे नू कती। आगे, आगे। पहुंच गए। बाइक के शीशे में अपनी आईब्रो ठीक करवा के। ये लागे डेट पे रहा किसी के लिए ना। कौन? ओए हो, ये मुंह देख कर जब बड़ा तो जा भाई, हम वीडियो बनाने आखिरकार आ ही गए हम। शुक्र है गाइस। हाँ, तू मेरे डेट पे ले आया, मैं ले आई तने। उन्होंने इतना अच्छा कॉम्प्लीमेंट दिया, इतना अच्छा लेके जा रहा था मैं। हाँ, अच्छा, मैं ले आई। पहले ही डरा रहे थे आप मुझे। मैंने क्या, मैं डरा, मैं तो सही ले आई तने। हम तो भाई वापिस से चल पड़े, याड़े का माहौल थोड़ा सा अटपटा पाया। समझदार हो आप, खुद समझ जाओ। तो हम वापिस चल पड़े भाई, हम नहीं बनाते आड़े वीडियो, बड़ी आसानी लग गया हमने आड़े का कुछ। चल भाई, हम तो वापिस अपनी टीडीआई में चल पड़े। ये क्या चीज है, नींबू है, तरबूज है? भाई, नू मने भी नहीं बेरा, तू एक बुड़क मार के देख ले। बाकी जहर भी हो सके यो, ना बुड़क ना मरी, ये है के ये? पता नहीं भाई। म्हारे उड़े भी पाया करे हैं। ये ना नींबू समझ आ रहा, ना तरबूज समझ आ रहा मेरे को ये। अब देखना, उस पर तुम सूखे उस पे। हाँ, ये तो सूख गई होगी बेल। सर्च नहीं मारा करो थे तुम एक उस पर कि यो क्या है, वो सर्च मार फोन में क्या है ये। वो ऐसे थोड़ी, वो तो कलर्स का बताता है। कलर का है, इसका नहीं बता फ्रूट क्या है। घणे हैं उड़े टीडीआई में भी लाग रहे हैं। हाँ, देखिए रे कितने मोटे मोटे तरबूज होंदे तो कितने लोग छोड़ने थे इनने। तो हमने लोकेशन तो पाई नहीं गाइस, तरबूज पा गए। फोड़ के देखूं के लिख रहा भीतर था, के है रे यो? के बेरा, के सौदा, बीज से हैं, पता नहीं अरे के हैं ये। ये तरबूजे ही हैं। हाँ, तरबूज। तरबूजे ही, मतलब छोटे। कोन्या? पूरे अभी वो नहीं हुए, देखो तरबूज के ही। अरे नहीं है तरबूज भाई, और एक कुछ है, यो के बेरा के है, कोई नया फ्रूट है। अड़े तो है पोरक्यूपाइन भी है, अड़े तो के बेरा, अड़े तो के पै जाए ना, ये अड़े पै सका पोरक्यूपाइन, उन गड्ढा में सीधा कंडे फेंकेगा, देख लिए। चलो गाइस, मिलते हैं थोड़ी देर में। अपनी वीडियो बना के अड़े नु धक्के खान ला रही इतनी देर तक। ये पेड़ उठा के चालूं के इस पर बना ली। पेड़ लेके। और पेड़ लेकर नू कंधे पर धर का नए तरीके से बनाई भाई हमने वीडियो और हम चल पड़े अपने घर। गाड़ी स्टार्ट नहीं हो रही है, इसके लिए हमने लगाना पड़ेगा धक्का गाड़ी का। गाड़ी स्टार्ट नहीं कोनी हो रही, भूल गया। मैं तो अड़े तो पैदल भी चली जाऊंगी, देख लिए। ले भाई, गाड़ी स्टार्ट करनी भूल गया छोरा, लग तेल तो ना खत्म हो गया है? मैं नहीं पूछूंगी पीछे फोन करके। हाँ। वही होगी। ले भाई, क्या गुंडा बनेगा रे कुणाल, तू क्या गुंडा बनेगा? चले हम, चले हम अपने घर को। गाइस, हमने बना ली वीडियो। भूल गया, भूल गया, गाड़ी चलानी भूल गया। क्या हो गया, ब्लॉक है? टाइट हो रखा है। देखिए कर रहा था। आगे दो, एक दीदी, एक आंटीज बैठी हैं, आंटी, और सीधी उन्होंने कहना बढ़ा दिए के नहीं, बहुत टाइट हो गया है। मने नहीं बेरा, मेरी बे चला, फोन करके पूछते हैं गाइस कैसे चलेगी। चल पड़ी अब। हाँ। अच्छा, क्या हो रहा था? पता नहीं। अरे ओए भाई, ये रे रे, नीचे ना उतार दी ना। भाई राम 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 जी, राम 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 राम। ए चिड़िया उठ ले, कूद जा, तेरे ऊपर भी चढ़ा देगा यो। पीछे भी है। दिख रहा है मुझे। अच्छा, मौके ते सीधी नू जावेगी, गरमुंडे खांदी। हाँ भाई, चला ली, चला ली। शिव वाटिका, जय भोले बाबा, आपका इशारा, आपकी दया है। उफ। उफ, देखा, इसने भी पता था इस बात का, तो खतरा था इसने भी। मेरे को गर्मी लग रही है और कुछ नहीं। गर्मी जाए थे, दो कुत्ते भी आवा कदे उड़ा दे, पाप से दगा। देखियो, छोरी पहले कट मार गई, उनने बेरा हाँ, था। इनकी वजह से ये जो मेरा एक्सीडेंट हुआ था ना लास्ट टाइम की वजह से। छोरिया की वजह से। हाँ। फिर क्यों देखना चला था छोरिया ने? मैं नहीं देख रहा था, वो बस ये लगा था बेफजूल की कट मारा मेरे सामने से विदाउट एनी रीजन। अच्छा, फिर नुए तो कहूँ मैं, एक आधी तो बेबे इसी होकर इंडिकेटर देवेगी साइड में मुड़न का और सीधी चली जाए ना। इब तो चला लेगा कुणाल गाड़ी। चलो गाइस, पहुंचते हैं अपने परी रानी सूट पे। ये फूल मैंने लगा रखे हैं अपनी शॉप के बाहर, क्योंकि मुझे फूलों से बहुत प्यार है। लेकिन किसी ने हमारे दो गमले ठा लिए, किसी ने पता हो तो बताइए। कितना आए हो? वीडियो बना के आई। ए, आज बहुत गुंडा काम होया। पूछो नहीं। एक सूट का और प्रीशा, प्रीशा चुप 2 मिनट को थी, 2 मिनट। खेत में गए वे थारे में वीडियो बनाने। और जी सामने डोले पे पां धरया। हाँ। पहले नु बता मैं काली तो नहीं आ रही, सही आ रही? सुंदर, सुंदर, ब्यूटीफुल। जी सामने डोले पे पां धरया। पाया के निशान पाए। आपके? सुन तो ले आपके, मेरे क्यों, मैं तो पहली बार गई खेत में, मैं डर गई। हाँ। उड़ा काम नहीं करे खेत में। हाँ। मैंने बोला, "अरे, यहाँ क्या के निशान है?" मैंने बोले, "मौसम आई थी, हे भगवान। और गेहूं में पानी दे रखा था, बथुआ तोड़न आई थी 2 दिन पहले, तने दे नहीं रखा था, उड़े तो मैं बाजली पूरी सुन ले। फिर आगे गई, तू तोरी लाई थी ना तोड़ के? लाई थी, हाँ या ना? नहीं, नहीं। झूठ बोल रहा है। आप जाओ खेतां में। खड़े हो गए, उन्हें मैं घेर ली, नू बोले, "जाने नहीं देवा कती भी।" बोला, "तेरी ननद मारी तोरी लेगी।" उनने पिछाणी कोनी आपके पैर थे वे। कुणाल, किसके पैर थे वे? कुणाल पर पूछ, कुणाल झूठ बोल रहा है। उनकी तोरी क्यों लाई तू तोड़ के खेत में? कुणाल गया था उस दिन, कुणाल गया नहीं था? दे उस दिन वो उकलाई लागी थी कुणाल का। घी ले आए थे, तू उनकी तोरी क्यों तोड़ आई? कहीं नहीं जाती। अरे अगले न्यू बोले, मेरे तो दोए लाग गई थी, घणा ठीक बना रहा था उसका, बोला दोए तोरी ले गया, उन्होंने व्लॉग भी देख लिया, महाराज जी मैं तोरी की सब्जी बनाई थी। ले आई तो तू है थी, उन्होंने लाकर चोरी कर करके, ना किसी का बथुआ छोड़ दी, ना किसी की तोरी छोड़ दी। तोतली, तोतली। तोतली। उड़ा, उड़ा लगा देख, आँख फिरा, कमी फिरा, और तोतले भी बोलो। मैं तो सारी फिरूं। इब तो आली बोल के करेगी, बेटी तो मुंडे पे। अरे एक नए सूट का और काम कर दिया, देखो भाई, वेलवेट का सूट। जो अगर तने किसी की तोरी या बथुआ लाई ना तोड़ कर, मेरे तो बुरा नहीं होगा कोई। सॉरी, आप अपनी बात मेरे पे क्यों डालो हो? फिर उन्होंने नाम तो तेरा लिया, उड़ा मने गांव में जाने दे, मैं तो पल्ला करके जाऊं, मने पछाणा है। मेरे द्वारा फोन आ लिया था आपका। हाँ। ठीक है, उनने कह दिया था आपकी भाभी खेत में आ लिया, आज फिर काला मारी तो तोरिया का। बात और बता दिया, मैं बता दूं, हूँ तो उनने मना करी थी, न तो इब काई, इसे बांगड़ धरे हैं बिटोड़े के पीछे, उसकी कमर में लठ मारे। जरूर आज आपका मैरे होंगे। क्यों ना बताइयो मन्ने, बिना बताए उन्हें मारी तोरी तोड़ी आराम ना लठ धरा। जरूर आज आपके पीछे कुत्ते काते लागे होंगे, हरी। जरूर, जरूर, जरूर। तोरी बथुए। चलो गाइस, अपनी चोटी तो दिखा दो। या चोटी मेरी दे स्टाइल ही ना बना है मेरा, देखो बहुत बढ़िया। ये देखो। बहुत सुंदर लग रहे हो। लग रही ना? ये भी इसके हेयर स्टाइल की बात आई तो जब तो मैं सुंदर है, है ना? कुरियर भी पैक कर दिए थे। और सारे सब कुछ का। कमेरी है। और वहाँ गांव वाले गए हैं। देख लो भाई, बहुत कमेरी कति। और मेरी भाभी एंड का आई खेता में, काम कुछ कर दी नहीं, हांडा हांडा है सारा दिन। ये भी अपनी अपनी किस्मत है गाइस। सिर्फ हांडा हांडेगी, आका खाओगी पियोगी, फिर बाज लेगी। अपनी अपनी किस्मत है। और फिर कह सारा दिन धंधा पिट्टू, मने कुछ देंदे कोनी। इन्ने के कारण खाए रहे हो तम। वीडियो बनाओ यार, मैंने कितने काम किते गए, तू मेरी सुन ले। पहले यो पार्क में लेकर गया मैं, बोला, इसमें बनाओगे, चलो। उड़े और सिस्टम पाया था ना, बेरा मुड़े तब बाज लिए। हाँ। उड़े जितने भी छोरे छोरी आ रहे ना, छुट्टी मार मार के, घर तक तो मुका के जाऊं पढ़ने जाऊं। दो नून बैठे, दो नून बैठे, और दो तो दिखा भी नहीं, थोड़ा पीछे लुक रहे होती। हम थोड़े तो बाज ले वे। फिर हम उड़ा थारे खेत में गए। हाँ। खेत में उनने उलाना दे दिया जान दे। हाँ। बुलाड़े तो बाज लो, ननद भाभी का कोई काम नहीं। वो ननद तो तेरी बथुआ तोड़ना, तू के बेरा के लेना योगी। उड़े तो वे उनने दबा दिया। हाँ। फिर हम आए टीडीआई में। अच्छा। उड़ा हमने वीडियो बनाई और यो गाड़ी चलावे और रोके। मेरा नो डर हो रहा, मेरे दांत निकल के जाऊंगे आगे। इब नकली की चढ़ाने की भी उम्र नहीं हुई। सही तो हम बना बनू का वीडियो, चला चलू का गाड़ी। इब आप थक थक गए हो, चा पानी प्या दे बाप ने। हाँ, पानी प्या दे पहले। हाँ। आज मैंने 1 लीटर भी पानी नहीं पिया पूरे दिन के, न 3 लीटर पीना है। एंड फिर कहो भूख लाग जा, फिर आ जाओ, फिर बैठ जाओ। वीडियो बनाऊंगी शीशे में बोलण वाली, उसके बाद बनाऊंगी सूटा की बोलण वाली, फिर सबके तुम्हारे है ना मैसेज में रिप्लाई। ठीक है, चलो भाई, भाभी मेरी थक गई है। तब नू के नाडा लावे। भड़क भड़क बैठी है, देखो। इब की बार जो दिखा दी ना तने, इब की बार या भी समर है, यार गेला तू। भड़क बैठी है। मैं भड़क बैठी हूँ। पहले चमचड़ नीचे थी, ऊपर चढ़ गई। हाँ, आगे कस्टमर सारे सूट मने दिखाया, थोड़ा मुड्ढे पे बैठ गई, जचका मेरे पाँव दुखन लगे, लाल हो गई। उड़ के ऊपर बैठ गई है। बैठना ही पड़ेगा, एक पबजी खेल रहा है, एक उड़ा बैठ गई। क्या मैं बिजी हो रहे भाभी? बेबे। दोबारा अपने खातिर सूट काढ़ लिए होंगे, हम तो पागल कर दिए आपने बिल्कुल। मेरी भी सुन ले, मेरी भी सुन ले कादी बा। सुनाओ। अपने खातिर कोनी काढ़े। और? एक दो छोरी हैं बेबे, उनका ब्याह है। अच्छा। ये बाग 17 तारीख का। हाँ। और फिर जैसे मेरी उन तक बात हुई थी, माँ बाप नहीं है उनके। तो भाई भी नहीं है, बहुत दुख सा हुआ है और मैं जा तो पाऊं नहीं गी। तो मैं उनने तो मेरे तो बस यही था कि एक केक भेज दो बस। तो मैंने उन तक बात करी थी, लेकिन मैंने ना अपनी तरफ से उनके दो दो सूट कर दिए, एक केक तो ये रेड कर दिया और एक केक ये कर दिया, दोनों आकर। बढ़िया काम तो इब मैं इनने कुरियर करवा दूंगी। उनने तो सिर्फ यही कही थी कि ना दीदी एक केक दे दो, मखा ना कोई नहीं, एक केक और कर दो। और मेरी ये है आगे भी कदे उन्हें जरूरत पड़ेगी, और मैं तो ये दुआ करूंगी भगवान ते, सब ते बड़ी बात यह हो कि जित उनकी शादी हो है ना, घर वाले घणे बढ़िया मिल जाएंगे। सही बात है। सही में जिसके सिर पर माँ बाप नहीं होता ना, उसने पता लग गया। और भैया हम उनका ना नाम लेंगे, सिर्फ ये ना जींद जाओगे इतने बता रहे हैं, क्योंकि हम नाम और वो नहीं बता रहे उनका। देखो ना, मेरे ते ये भी नहीं कही आप ना बताना, पर मैं नहीं बताना चाह रही। देखो मैंने जैसे उन तक बात करी ना, बाप नहीं है, ये नहीं है, मैंने ना वो चीज बड़ी फील सी हुई, तो मैं उनको अपनी तरफ तै ये गिफ्ट भेज रही हूँ। और मैं तो भगवान तै या उम्मीद करूंगी कि मन्ने ना इस लायक बना दे। कि मैं ना पूरी की पूरी शादी ए करवा दूं और गार्डनां में करवा दूं छोरी। सबका सारा लगा दे। सबका लगा दूं, पर के करूं, नहीं, सुनेगा भगवान आपकी, जल्दी सुनेगा। क्योंकि मेरे भी, मैं भी अकेली हूँ करण वाली, दो बालक हैं, उनका भी करना है। तो इतना है, जितना भी कर सकूं, किसी का 11 सूट, किसी के भी दो दो इनके कर दिए, तो ये हम याड़े तक कुरियर कर देंगे। लिखणे हैं तने ये। ठीक है, लिख देंगे। हाँ, तो ये आज, और भाई बता इसलिए रहे, कमेंट आवेंगे, देख, करण वाली तो करेंगी कि आप दिखावा कर रहे हो, हाँ। फिर दिखावा कर रहे हो। पिछली वीडियो में भी करे थे एक दो ने। तो भाई जो सोचना सोच लो, अगर मैं दिखावा कर रही हूँ वो सोच लो, अगर मैं अच्छा कर रही हूँ वो सोच लो, सोच ने कोई बदल नहीं सकता। जो मैं कर रही हूँ ऊपर आला देख रहा है। और ये वीडियो मैं इसलिए बनाती हूँ ताकि भाई और भी कोई जरूरतमंद है, कोई लड़की है, मैं शायद उस तै 11 सूट ना दे पाऊं, लेकिन एक या दो तो मैं जरूर देऊंगी, या कुछ और भी बेडशीट, जो भी जितना भी बन पाओगा, इसलिए मैं वीडियो बनाती हूँ। और जो लोग समझते हैं भाई, इंस्टा पे भी वीडियो पे कमेंट करें कि आप तो दिखावा करते हो, तो तम करके दिखा दो, किसने हाथ रोके हैं, तम भी भेज दो। हाँ भाई, तुम भी सारा ला तम दो। भी लगा दो ना, करो ना, कम से कम दिखावा करने के जरिए तम देव तो गए, जो कहना कह लो। असल में फालतू के कमेंटां की मैंने परवाह करनी छोड़ दी। देखण वाला ऊपर आला है, जो मैं कर रही हूँ वो देखेगा। सब तै बड़ी बात पता के है, उस तै दिखाणा है। ये तो है। याड़े तै तो नुए जांदे रहोगे, उड़े जाणा एक दिन, उड़े ते आए थे। तो ये सूट भी फटाफट उनका एड्रेस लिख दे, ताकि उन धोरे टाइम पे पहुंच जावे। सही बात है। और अपने ब्याह में भी सिलवा लेंगे अपने।